A few moments later. त संगवारी नमस्कार, जय जोहार, स्वागत है मोर नया वीडियो। त संगवारी हो, आज होथे मीटअप भाई कलाल लुद्रा के, त हमन पहुंच गए संगवारी मीटअप में। अउ एती लगे संगवारी पोस्टर देख सकत हे, एमे लगे पोस्टर। त अउ ये हरे जो स्थान हर मीटअप होथे तेकर, अउ हमन चलथन सीधा अंदर। एसोसिएट डायरेक्टर साहब प्रभाकर बर्मन सर, शुरू करो, का का कहना है आज कार्यक्रम में? सबले पहले आप मन के यहाँ स्वागत है। और जतेक हमर यूट्यूबर भाई है और इंस्टाग्रामर है और जेन भी कलाकार है, आप सबके ये मंच में आज स्वागत है। फंस गए, फंस गए। जल्दी बताओ, कौन कौन सी डायलॉग मस्त लगिस, बताओ ना। कैसे एकदम सुस्तियाए कस बैठे हो? तुमन से ज्यादा एनर्जी में तो मैं हूँ। चलो भाई, माइक दो बेचारे को, फट से माइक दो। अभी डायलॉग बोलना नहीं। मैं डायलॉग तो मैं रिपीट नहीं करूंगा, सिर्फ सबसे एक ही गुहार लगाऊंगा कि ज़्यादा से ज़्यादा लोग आएं और अपना प्यार दें। यही मेरा सबसे निवेदन रहेगा कि छत्तीसगढ़ी फिल्म। जी, जी। जी सर, डायलॉग नहीं बोले सर। आप अपना डायलॉग बोल दीजिए। अपना डायलॉग बोलो ना सर। तो बहुत बहुत स्वागत करत हन, फूल माला नहीं रखे लेकिन ऐसने दिल से स्वागत करत हन। तो सर, आप प्रभाकर सर। अच्छा लगिस। हे, काबर कि ट्रेलर देख के ही पता चल गिसे। और ये मूवी के सब्बो सॉन्ग मन हमें बहुत अच्छा अच्छा हे और हमन तो खुद रील बनाए हन। और हमन अपन तरफ से तो मतलब जितना हो सकत हे हमन अपन तरफ से प्रमोशन करत हन, ताकि ये मूवी बहुत ज़्यादा सुपर डुपर हिट हो। और आप मन के बस आशीर्वाद की जरूरत है, ताकि मूवी और ज़्यादा से ज़्यादा अच्छा मतलब रिलीज हो सके। क्या बात, क्या बात। आपके नजर में कोई है माई के लाल? ये जगह या फिर दूसरा जगह, कोनो जगह? कोनो नहीं है माई के लाल? के बारे में बहुत दूर दूर तक प्रमोशन करना है और सबो झन ला बताना है, ताकि ज़्यादा से ज़्यादा संख्या में ये पिक्चर ला देखे आ सके और हमन के जो ये पिक्चर है, जेकर प्रमोशन चलत है, एला बहुत ज़्यादा सपोर्ट मिल सके। काबर कि मोर ख्याल से अभी तक मोर जानत भर में जितना एमे वीएफएक्स के काम होए हे और जितना अच्छा से एमे काम होए हे, ऐसे तो कोई पिक्चर में अभी तक छत्तीसगढ़ में ऐसे नहीं होइस हे। काबर कि एमे कुछ हट के देखे मिली। तो बस आप मन के आशीर्वाद है संगवारी हो, जैसे एकर आके सपोर्ट करत हा, वैसे और भी आप मन के संगवारी मन ला जाके बताइहा, ताकि 10 मई के हमन सब्बो झन थिएटर में बैठ के पिक्चर ला देख सकन। और बस आप मन से यही आशीर्वाद लेना चाहत हन कि ये पिक्चर इतना ज़्यादा हिट हो कि 100 दिन का 200 दिन पार हो जाए। क्या बात। अमृता पुष्पा जी। बैठो, बैठो, बैठो। यही ना, मैं ये पिक्चर काकर हे? यहू मोरे पिक्चर है। डबल बात करत हस, पैसा काटबे कर। मैं कभी पिक्चर के बातें नहीं करे, हम कहीं मतलब देख, डायरेक्टर साहब देख भड़कावत हे। भैया, तैं का बोले, सब झन करत हे, पहली बताना चाहिए, मैं करत हूँ हंडा हंडा। नहीं, सब झन, मतलब मैं सब ला लेके चलता, मैं अकेले। काम रिहिस, कैसे लगिस? तो संगवारी हो, आगामी मुलाकात तो होते रही। अगर आप मन नहीं जानत हो तो पहचान के मोहताज नहीं है। आप मन छत्तीसगढ़ी नोनी के नाम से सर्च मारो यूट्यूब में, तड़फड़ा जाही बाबू सामने से। त संगवारी हो, मैं मिलात हा आप मन से जो माई के लाल के रूप रहे, ओकर हीरोइन से मैं मिलात हा। के क्लाइमेक्स में तो अद्भुत है, बिल्कुल मजा आ जाए। और वीएफएक्स के जो गाना हुआ, आप मन फाइट है, एक सरप्राइजिंग फाइट है, जंगल में फाइट होही, आप मन बता दूँ, ओला देखे के बाद आप मन बार बार फिल्म देखे बर आओ। हेमा जी। सबसे पहले देखइया मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जितना झन भी मोला देखा, सबला जोहार। नाश्ता के बाद से गिफ्ट देना था, दे दिए। और इतना मैं अकेला काफी बहुत बहुत बधाई आप लोगों को, फिल्म के लिए बधाई। आप सबों के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अपन कीमती समय निकाल के यहाँ आए हो और जितना झन भी आप मन के माध्यम से हमन ला कैसे एक फ्लेवर आया साथ में और बहुत सारी बातें की और साथ में रिव्यू बनाया और बनने में आसपास नजर नहीं आ रहा, लगता है कहीं हेमंत के आसपास तो नहीं है। जय जोहार। जय जय। Thank you ma'am.